की सोच रहा हूँ इब। जेसीबी और इनका ट्रका का मजाक नहीं, जेसीबी लेने की सोच। अरे जब काटे के मना से महंगी गाड़ी है। अरे माँ, कर लूंगे फिर नया काम शुरू, बता, मजाक नहीं। Guys, welcome to my another vlog. तो भाई, नए व्लॉग में स्वागत है थारा सारे का। मेरी माँ भाई झाड़ू काटने लग रही है। कल मैं कै बजे सोया था? कल। कल 6:30 बजे सो गया था। सांझ ने? हाँ। 6:30 बजे, हैं? कुंभकर्ण है तू, कुंभकर्ण। 6:30 बजे सोया था। तने आके क्या मैं कही थी मेरे ते? रोटी भी ना खाई तने? खाई थी मैंने। मने आती है ना, तीन रोटी खाई थी, नूनी की तरी सब्जी नहीं बनाई थी, दाल है, एक कटोरी दाल है और एक थैली दूध की ले रहा था, ये दूध। बे, मैं तो मंदिर में था ही ना, जब तू सोने की तैयारी कर रहा था। हाँ, मैं रोटी खा के सोया था। फिर? मैंने रात में भी ना उठा, बाथरूम करने उठा ना, पानी पीने उठा ना। 6:30 बजे सोया था भाई। बेरा ना के फीम खा के सो रहा था। 6:30 बजे सोया था। अरे, क्या का टाइम हो गया? 7:30 बजे ही सुबह उठा हूँ। कल इतना सो लिया, इतना सो लिया भाई, मन्ने नींद आई थी घणी करड़ी। बेरा ना इसा के फीम तो ना खा, तू दारू तो ना पी का रहा था कल? हट, क्यों कहने लग रही दारू पी? चलो गाइस, मैं नहा लिया भाई। तो चलो गाइस, जिम में चला भाई, अब जिम मार के आके फिर चेकअप थी जाना रोहतक। हाथ का चेकअप करवा के आना भाई। ऑपरेशन है कुछ दिन बाद फेर ते। भाई इधर दाने मैं खा लिया घणी भूंडी तरिया। चलो इब चलना आपां। ओके मोम, बाय। ठीक है, मैं जिम मारे हूँ। सामान लिया, याद करे ना, कूटूंगी। ठीक है, ओके, बाय। चलो गाइस, जिम करे हम भाई अपना सुबह में रूटीन में जो। तो भाई ये हमारे जिम में आया था मेरे पास एक्सरसाइज करने। मैंने अपनी लेग्स की एक्सरसाइज की और इसका थोड़ा कार्डियो करवाया है और थोड़ी चिन अप्स करवाई है। आप इसकी आईडी पे वीडियो देख ले जाके। तो चलो गाइस, इब हम चला भाई अपने घरा। ठीक है गाइस, यो न्यारी गाड़ी में आवे है, हम न्यारी गाड़ी में आवे है क्योंकि पैसा बहुत है भाई। चलो चलते हैं। तो गाइस, हम चल पड़े हैं भाई मंदिर में। जिम करके तो आ गए थे, ये चल पड़े हैं मंदिर में। चलो, गाड़ी घणी भुंडी हो रही है, काल होगी बारिश में। आ जाओ, ट्रेन ते चल पड़ांगे। आ जाओ, ट्रेन ते चल पड़ांगे। आ जाओ। ये गाड़ी का क्या मचा रहा है? कति आगे तै बैठ ना, तन्ने भी गेट आगे तै थोड़ी परे ना नहीं आ जा भाई, घणा आराम लाग रहा है तन्ने। और चलो गाइस, चलते हैं भाई। लाग रहा है घणा आराम, बता। कल तन्ने पापा के सच्ची में बता दी थी, मैं प्रैंक करूँ था कल। के कहा था पापा? दारू पी रहा होगा जब इतना उठा ही बताई। कल सांझ ना भाई, मैंने 6:30, 7 बजे सो गया मैं। और इनका कहना की है, अक दारू पी का रहा था, मैं तो क्यों के मुँह कहा करे। मैं तो मंदिर में तो आई, इतना तू सोनता पाया, कदे कर क्या ना बेरा लग जा। आहो, डट जा ना, मैं उल्टी उल्टी बात कर रही। क्या मुँह कहन लाग रही है, बकरा बकवास है। बकवास के करूँ, सही कहूँ को, मैं झूठ थोड़ी ना कहूँ, देने में कांटे पड़े। झूठी है कब है? अरे जब कांटे के मना से महंगी गाड़ी है। ओके। चलो गाइस, मंदिर में हो आवा भाई, और फिर 18 ने चलेगी ना खाटू श्याम। पापा ने भी लेके चलोगे? ना, लेके चलांगे पापा ने भी। चलो गाइस, चलते हैं भाई मंदिर में हो आवा, फिर मिलते हैं आपको। मैं आ रही माँ, मैं तो वो करने की सोच रहा हूँ इब, नया काम शुरू, एक जेसीबी और इनका ट्रका का। मजाक नहीं, जेसीबी लेने की सोच रहा हूँ मैं। सही में भाड़े पे दे देवांगे, ल्या के बढ़िया रुपये आवेंगे। हैं? तू रहण दे। भाई गाइस, एक बात बताओ, जेसीबी ल्या के और ड्राइवर छोड़ दे, अपने दिन के रुपये देगा, पूरे दिन चलाओ चाहे रात चलाओ है। बना के बोले ने। हाँ, यो घर बनाया बोले ने। बना लिए ना। बता ने। कुछ ना बताती तेरे। जेसीबी। तेरे पापा तै पूछ लिए इधर। पापा तै के बूझ ले, मन्ने करवाऊंगा एक दो दिन में बुक, बस जी करे है। जेसीबी का ड्राइवर छोड़ गया, बढ़िया रुपये आवेंगे, बढ़िया रुपये आवेंगे। तो भाई हम आ गए हैं मंदिर में, कई दिन में आया हूँ ना मैं। हर हर महादेव। ये हमारे गांव का शिवालय है भाई। नमस्ते। जोत लगा लिया। कराई माँ धोक, मारे ही धोक। के मांग्या भगवान तै? सब कुछ। सब कुछ के मांग लिया? सब कुछ। मांगणा आवे भगवान तै, कदे हाल चाल पूछण भी आ जाया करे। मैं तो आ जाऊं, मांगणा आऊं चाहे क्यूकर आऊं, डेली आऊं तू रे। मैं तो डेली, मैं भी लगभग डेली जाऊं। याद के मैं तो घरां तड़के उठती ए हनुमान चालीसा करया करूं। बोलो भाई, नहीं भाई, सुबह डेली उठती ए नहा धो के हनुमान चालीसा करया करूं। घरां तो कोई पता जब सोचे जब रोज जावे मंदिर। हाँ, तो फिर वो मंदिर, वो भी तो मंदिर है, श्रद्धा होनी चाहिए मन में। कोई बात ना। हाँ, फिर। तेरे में भाई बत्ती श्रद्धा है। हाँ, मेरे पे तो सही है, बत्ती श्रद्धा। नहीं सी हो रही। ये हमारा गांव है भाई बापड़ोदा। अरे माँ, कर लूंगे फिर नया काम शुरू, बता, मजाक नहीं। कर ले भाई। जेसीबी और ट्रक का मोटा रुपया होगा, मोटा। हैं? रख दे। कान पर मारूंगी। रोज न्यू कह दे काम करण, जी ना करता काम करण, परांठे पो दे छाड़ देना। तो भाई आज खावांगे परांठे। हैं? ना, परांठे बना दे आज। आज परांठे बना दे, चल माते। परांठे खाने जी करे आज मेरा। रुक के जा सच्ची में, फिर मन्ने जाणा भी है, जल्दी बना दे माँ। काली, काली, हाँ, गोपी किधर है? गोपी, आ जा। क्या हाल है? हैं? और जोत लगाती है ना? या कितना दियो बार। है। जोत के टाइम पे कती धोरै जा लेगी। अरे इसी बैग सांझ ने? सांझ ने। उरे नहीं गोपी। तड़के लगा जो भी। अच्छा। जोत के टाइम नहीं उकण देवे। बाहर कित्ते खेलती हो या, न्यू दिख जा, जोत लगाओ कती जब आ लेगी। सही है, जब भक्ति में लीन है, है ना? बाल बढ़ाऊंगा, बाल बढ़ाऊंगा, बाल बढ़ाऊंगा। ठीक है, बाल ना कटवाऊं। देख, दूध देती हो तो दे दे, दूध दे दे, मैं जाऊं, मन्ने वार हो है। दूध दे देता है, दूध दे दे, दूध पी ल्यां भाई, फिर चलांगे स्टोर पे। बढ़िया। तो भी गाइस, हम ही ना ठाण आ गए हैं भाई, यो साबत दिन सोए जा है, ठाली है कती भाई, ठाली जो वहाँ ठाली जो कहा करे। अपने अपने कर्मा की बात हो, सारी को धक्के खाए जाए तो उसमें। आहो भाई, ते ये हम जावांगे वीडियो बनाण शाम वाले रूटीन में है, जो कि वीडियो बना के फिर एक बार चल लांगे भाई बहादुरगढ़, थोड़ा काम है वो निपटा करना है। चल यार, क्यूआर करवा रहा है यार, बदतमीज ये दबाया करे यार। ले भैया, अपनी क्रेटा का बेना कित्ता मार लिया, ये बेना चलावे क्यूकर है। अगर बेना कोई काम कर गया आप खड़ी खड़ी का। नहीं, नहीं भाई, ठीक करवा लेंगे, पैसा बहुत तड़के बताई थी ना। साबत दिन सोए जा ना। हफ्ते में एक दिन सोया करो भाई। तू डेली सोवा है। डेली मत कराए ना, डेली। ये उड़ै रोहतक रुका है ना, उड़ै भी सोवा है। और के? उड़ै भी उधर पड़ा रहा है, रूम पर उड़ै। अरे सोए जा है। यार, यो न्यू दिखाई था, काम करूँ, काम करूँ, के मैं काम ना करता कि। एड़ा काकी का हाथ बटाया कर, काकी एकली रह जाए भाई। काकी का क्या हाथ बटाओ, कदे दूध ठंडाई पाओ, कदे में क्या हाथ बटाओ। देख ले काकी। ओले काम में क्या हाथ बटाओ। चल तो जल्दी चल भाई, वीडियो बनाना है। तो भाई गाइस, हम पहुंच गए हैं भाई बहादुरगढ़ स्टोर पे, देख सको हो। और भाई, ये बस स्टॉक ले दे नया, स्टील के शेकर है, और भाई आइसोलेट प्रोटीन है, वे प्रोटीन है, नया स्टॉक आ गया भाई बढ़िया वैरायटी में। बाकी तमने दिखावांगे भाई स्टोर पे और स्टॉक। तो भाई गाइस, स्टॉक अवेलेबल है। और भाई इब के ना 1 मई के लिए थारे ती बढ़िया चीज ले आया हूँ मैं, जो कि प्रोटीन बैग तो थे, जिम बैग भाई, स्टील के शेकर भी अवेलेबल हो गए हैं। दिखाऊंगा, भीतर दिखावांगे थारे तै। न्यू स्टॉक अवेलेबल है, गेनर आइसोलेट प्रोटीन, पाउच वाले प्रोटीन भी भाई। इनमें भाई एक बढ़िया चीज है, बढ़िया वैरायटी में प्रोटीन है। और भाई इसके अंदर भाई शेकर और मल्टीविटामिन फ्री है भाई। और भाई, एक ये स्टील वाले शेकर भी अवेलेबल हो गए हैं इब राठी न्यूट्रिशन पे भाई। वेट दिखाते हैं आपने बढ़िया क्वालिटी में भाई स्टील वाले शेकर। लो भाई, राठी न्यूट्रिशन के स्टील वाले शेकर अवेलेबल हैं, बढ़िया क्वालिटी में हैं। और भाई 1 मई ती भाई और ऑफर निकाल लांगे भाई। तो मिलते हैं भाई अगले व्लॉग में गाइस, बाय।